अंगदेश अंगिका भाषा, अंगदेश अंगिका भाषा, अंगदेश अंगिका भाषा। जात पात ना करो विधान, जात पात ना करो विधान। मानव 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 परम पिता बाबा की जय। जितना भी प्रकार के संगठन और समूह काम करी रहे छै, सबके एकरा बारे में हमेशा सतत रूप से सक्रिय रूप से सोचे के हमरा सबके आज प्रतीकात्मक रूप से राष्ट्रपति तक अपना बात पहुंचावे की एक तरीका छै। उम्मीद करै छी बात जैते और आशा छै कि ओकर सफलता भी मिलतै। हमरा सबके अपना भाषा के सफलता एक कार्यालयी सफलता और संवैधानिक सफलता के साथ साथ अपना दिल में भी एगो जगह दे के बहुत जरूरी छै। अपना सबके दिल के केना अंगिका छोड़ी हिंदी छोड़ी अंग्रेजी पता नहीं कौन भाषा सीखते, जहाँ भी पता चलले कहीं दूर के ढोल सुहान। और अंगिका भाषा के विशेषता कभी अंगिका भाषा के कोई मातृभाषा के विशेषता बतावे सही बात सही छै कि मातृभाषा के जे गुण छै विशेषता छै ओकरा नहियो बतेबै तैयो उ एकदम स्पष्ट छै। आज तो पत्रकार महोदय सुनी जरूरत हो छै तब हमरा जाय में सहूलियत हो छै या मान्यता नहीं मिले छै तो हमरा में एक हीन भाव के उद्रेक हो, हीन भाव मनोमे जगै छै, जेकरो कारण हमरो शोषण हो छै, हमरो भाषायिक शोषण हो छै, हमरो आर्थिक शोषण हो छै, हमरो सांस्कृतिक शोषण हो छै, अनेक प्रकार के शोषण हो छै मान्यता के अभाव। मान्यता किस के हमरा से जाने छै कि कोई भी चीज दुनिया में आवे छै वो जब एक से अनेक की ओर हो जाए छै ओकरो एक संरचना बन जाए छै, उस संरचना के एक मध्य बिंदु के ओकरा नियंत्रक बिंदु के छै, नियंता के छै। आरो अंगिका भाषा खास पिता तो हम पुत्र छिए, पिता तो हम अनुकूल छै। चाहे छै कि अंगिका जे छै राज्य स्तर के भाषा हो जाए, वह में हमरा सबके सक्रिय होना जरूरी छै। कॉलेज में अंगिका पढ़ाए वास्ते सीनियर सिंडिकेट से आदेश ऑलरेडी पारित छै, लेकिन कॉलेज के प्रिंसिपल सबके हमरा सबके मोबिलाइज करे के जरूरत छै। विद्यार्थी एडमिशन ला वो हमरा सबके प्रयास करत फीसी नहीं देवे पारे। उन्हीं जे छै कहलकै जे इंफ्रास्ट्रक्चर के जरूरत छै, टीचर के जरूरत या टेबुल बेंच के जरूरत, वो सब हम पूरा करबै। बकिया जे विद्यार्थी जुटाना, एडमिशन कराना, ये सब कराना तो सब अपनो भाषा बना। अंग भाषा मोरा मधर समान। लेकिन हाँ, यही से हम करेक्ट करलिए कि अभी भाषा के अस्तित्व के बात है, अंग प्रदेश के अस्तित्व के बात है। ये बहुत बड़ो बीरा हमरो जो यूथ जो युवा भाई बहन सब उठले छै कि कैसे अंगिका के वही सम्मान दिलो जाए जो किसी कालखंड में अंगिका जब अंग जनपद छले ओ घड़ी के सम्मान कैसे ओकरा स्थापित करो। एकरा लेली सबसे पहले बोलचाल के भाषा साहित्य और ओकरा बाद संस्कृति प्रस्तुति के लिए जब तक हम सांस्कृतिक अभिव्यक्ति नहीं करबै समाज नहीं जुड़तै। तो सबसे पहलो उपाय है कि सांस्कृतिक अभिव्यक्ति से हर एक व्यक्ति जुड़े, समझावे और उस सारा भाव के प्रकट करे जे हमरो जनजीवन से जुड़लो छे। संस्कृति के सबसे बड़ो आदर्श यही है कि हमरो रोजमर्रा के जिंदगी में जे भाषा है वो कैसे स्थापित हो। तो भाषा के माध्यम से, साहित्य के माध्यम से, संस्कृति के माध्यम से, शैक्षणिक जे कि अभी है कि विक्रम तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय में एकरो पठन पाठन के पूरा व्यवस्था हो। जैसे मिथिला, बंगाली या जो भी भाषा छै, लोक भाषा, ओकरा से ओकरो संस्कृति के पहचान होइ छै। तो जब तक हम सब एकरो अभिव्यक्ति लेली नहीं जुड़बै तब तक ई नहीं होतै। से हम बहुत बहुत आभारी छियै कि कोई ऐसनो बात जे जमीनी बात छै, भाषा लेली, ओकरो अस्तित्व लेली, सब एकत्रित होके एकरा अभिव्यक्ति लेली ई आंदोलन, ई संघर्ष नहीं होना चाहिए, फिर भी हम सब करी रहलो छियै। एकरा लिए, अपनो लिए एक बार जोरदार ताली। अंगिका समाज के लिए जोरदार ताली। हम सब अंगिका समाज के, बस समझना जरूरी छै कि केना अंगिका समाज के हम सब पात्र छियै और हमरो की जरूरत छै और की हमरो दायित्व छै, कैसे एकरा हम उत्कृष्ट अपनो वही गौरव के प्राप्त करो जे जे कभी किसी कालखंड में रहूँ। तो फिर से आप सब के लिए बहुत बहुत आभारी कि इतना बड़ो पूरा अपना सपोर्ट।